प्रदेश म 1 दिसंबर ले शुरू होए धान खरीदी 7 फरवरी के समाप्त होइस। संझा तक आए आंकड़ा के मुताबिक करीब 98 लाख मीट्रिक टन के खरीदी करे गइस। धान बेचइया किसान के खाता म 19,000 करोड़ रुपया ट्रांसफर कर दिए गए हे। ये राशि न्यूनतम समर्थन मूल्य के राशि हे। राज्य सरकार ह 2022-23 बर 105 लाख मीट्रिक टन धान खरीदी के लक्ष्य रखे रहिस। ये हिसाब से करीब 7 लाख टन धान कम आहे। राज्य म एमएसपी म धान बेचे बर 24 लाख किसान पंजीयन कराए रहिस, जेमा 22 लाख ले ज्यादा किसान ह धान बेचे हे। करीब 3 लाख किसान धान नइ बेच पाइस। पाछू बछर भी पंजीयन करइया सब्बो किसान धान नइ बेचे रहिन। हालांकि राज्य सरकार ह पाछू बछर 92 लाख मीट्रिक टन धान खरीदे रहिस। ये बछर जतका धान खरीदी करे गइस, ओतका एकर ले पहिली कभू नइ करे गे रहिस।